नाठियाणी जेको तारीख़ी आहे साढा पंज सौ घरनि ते मुश्तमिल आहे लिपेट में अची वियो आहे ॿ महीना गुज़रण जे बावजूदि मां पाणी निकाल थी जी जी। न नची नची थी सघियो पंज सौ साढा आहिनि जेका आबादी आहे असांजे चारो तरफ़ पाणी सां घिरियल आहे जेका सिचुएशन तव्हां अची ॾिठी आहे रड़ियूं कंदे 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 हेसि ताईं संगीन मसइला आहिनि जीअं पाणी जो तव्हांजे साम्हूं ई सिपला वाटर आहे जंहिंजो तव्हां ॾिसी रहियो त अंदरि मींहं जो पाणी मौजूदु आहे ऐं ॻोठ में स्कूल जेके आहिनि से पाणी हेठा आहिनि चारि खां पंज फुट पाणी आहे ऐं घटिनि में तंहिंखां बाद में ॻोठ जे स्कूल में बि पाणी आहे त हिन में सवें ॻोठ आहिनि असांजो माल मरी वियो आहे असांजो फ़सुलु तबा थी आहे माल मरी वियो आहे खुलिया समान वेठा रोड जे मथां असांजो माल आहे छॾियूं था गाहु खाए खाई उहो माल मरे थो सिमनालो आहे सॼो बंदि लॻो पियो आहे वॾो सिमनालो वरी नंढे में अचे थो रहंदो असां ॿुॾूं पिया वोणु आहे वोणु ख़तमु थी वियो आहे बि को बीठो पियो आहे असां बीठल आहे हीअंर उहो कमंदु सड़े पियो कमंदु ख़तमु आहे को चारो न आहे न कमंदु कढण जो चारो ॿाहिरि आहे न असांजे माल मवेशी लाइ को गाहु आहे बलऊं नांग विछूं ऐं तक़रीबन हज़ार एकड़ बनी एकड़ तबा ग़रीब फसल छा टे ते ॿुॾूं आहिनि ॾह हज़ार खां वधीक आहिनि असांजा घर आहिनि ॾह हज़ार खां ही हज़ारे एकड़ सां फसल आहिनि हज़ारे एकड़ सां फसल पाणी वेठा आहिनि असांजा हज़ारे मेहूं हज़ारे ॿकिरियूं कंहिं वटि ॾिढ ॿकरी सभु माल माको सभु मरी वियो असांजो पाणी कढियो वञे असांखे राशन ॾिनो वञे असांखे टेंट ॾिठा वञनि असां ॿचा पंहिंजे सीउ खां हिन खां बचाए सघूं हीअं माकूं थियूं पवनि असांजा ॿचा बीमारी खां बची सघनि पाणी आहे असां कोन था वञी सघूं रस्ता सॼा आहिनि रोड रस्ता असां किथे वञूं

ज़रूरत जी आए तो जिले इंतजामिया तोड़े सिंधु हुकूमत संजीदगी कम में पानी निकाल करे जी मिसकिन मानू पे अजन में वनी बेहतर जिंदगी गुजारे सैमरामैन शोभान खासकिली अमीर चांडियो केटीएन न्यूज़ नवाब शाह